विश्वतमानसस्तस्य बाले तेन हांशतेरिव मातरः धर्मारङ्गमामः यस्य क्षयाय जन्मता आपोजनयदाचनः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनात् मृत्योर्मुक्षीयमामृताः दद्वारान्तरादर्शम् नित्यपुष्टाङ्गरेषणीयम् ऐश्वर्यं सर्वभूतानां काम्योपक्वये श्रियं रोचनोपमानः हरिद्राचूर्णं समर्पयामि ऐं कुङ्कुमं काञ्चनं दिव्यं कामिनी कामसम्भवे कुङ्कुमेन च ते देव गृहाण श्रीमन्मः पार्वती देवी नमः ओं हरिद्रा कुङ्कुमोदकेन समर्पयामि ओं त्र्यम्बकाप्याहाय सुसमे हेतु देवेश्वरस्वमरश्नियं भवावाजस्य संगते श्रीमन्मः पार्वती देवी नमः क्षीराभिषेकं समर्पयामि ओं दधिक्रावणोः कार्यशं जिष्णारस्वस्य वादिनः सुरभिनमुखाः करत्रणा आयोहं चिदारिषदं शुक्रमसे ज्योतिरसे तेजोसि देवो वत्सविदात्मना दुर्चित्रेण पवित्रेण वस सूर्यस्य रश्मिभिः मधुवाताः ऋतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माद्वेः न सन्तोषते मदनक्रमदोषसो मधुमत्प्राप्तिवं व्रजः ॐ स्वादुपवस्वदिव्याय जन्मने स्वादरेन्द्राय स्वविन्दुनाम्ने स्वादर्मित्राय वरुणाय वायवेवं प्रकाव्यमुशनेः प्रवाणो देवो देवानां जनिमाय भक्ति महिव्रतशुचिबन्ध भावकपदावरावो अपेहितरे वन्नवं प्रदश्विनी भवमानद्विजवः दिव्या स्वग्रन्वयसादरैः मणिवमसृक्षतमणेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः त्र्यम्बकं यजामहे स्वनिपुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दनात् मृत्योर्मुक्षीयमामृताः त्र्यम्बकमन्त्रेण भस्मोदकेन समर्पयामि गन्धद्वारान्तरादर्शम् नित्यपुष्टाङ्गरेषणीयम् ऐश्वर्यं सर्वभूतानां काम्योपक्वये श्रियं श्रीमन्महाप्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः गन्धद्वारान्तरादर्शम् नित्यपुष्टाङ्गरेषणीयम् ऐश्वर्यं सर्वभूतानां काम्योपक्वये श्रियं श्रीप्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवता चन्दनादकेन समर्पयामि एवं रोचनोरचमानशोभनशोभमान कल्याणः श्रीमन्महाप्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः हरिद्रोदकेन समर्पयामि एवं रोचनोरचमानशोभनशोभमान कल्याणः श्रीमन्महाप्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः हरिद्रोदकेन समर्पयामि रोचनोरचमानशोभनशोभमान कल्याणः श्रीमन्महाप्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः हरिद्रोदकेन समर्पयामि कुङ्कुमं काञ्चनं दिव्यं कामिनी कामसम्भवे कुङ्कुमेन च ते देव गृहाण श्रीमन्मः प्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः कुङ्कुमादकेन समर्पयामि कुङ्कुमं काञ्चनं दिव्यं कामिनी कामसम्भवे कुङ्कुमेन च ते देव गृहाण श्रीमन्मः प्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः कुङ्कुमं काञ्चनं दिव्यं कामिनी कामसम्भवे कुङ्कुमेन च ते देव गृहाण श्रीमन्मः प्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवता कुङ्कुमोदकेन समर्पयामि एवं शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि यज्ञेन यज्ञमयजन् तदेवाः तानि कर्माणि प्रथमान्यासन् नैहानाकं महिमानसजन्ते शतपूर्वे साध्यासन् देवाः त्यक्तं ओम आप्याहाय स्वसमे हेतुते विश्वदस्वमरुष्ण्यं भवावाजस्य संगते श्री प्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः क्षीराभिषेकं समर्पयामि आप्याहाय स्वसमे हेतुते विश्वदस्वमरुष्ण्यं भवावाजस्य संगते ओम दधिक्रावणोः अकारिशं जिष्णारस्वस्य वाजिनः सुरभिनमुखाः करत्रणा आयोहं चिदारिषदां दत्तस्नापयामि दधिक्रावणोः अकारिशं जिष्णारस्वस्य वाजिनः शुक्रमसे ज्योतिरसे तेजोसे देवो वत्सविदात्मना दुर्चित्रेण पवित्रेण वस सूर्यस्य रश्मिभिः श्रीमन्महाप्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः व्रताभिषेकं समर्पयामि मधुवाताः ऋतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माद्वेः न सन्तोषते मधुनक्रमदोषसो मधुमत्प्राप्तिवं व्रजः मधुद्योरस्वनपिता मधुमान्नवनस्पतिर्मधुमामस्तु सूर्यः श्रीमन्महाप्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः मदनस्नापयामि स्वादुपवस्वदिव्याय जन्मने स्वादरेन्द्राय स्वावेतनाम्ने स्वादर्मित्राय वरुणाय वायवे श्रीमन्महाप्रसन्नश्री चन्द्रमौळेश्वरस्वामिदेवताभ्यो नमः शर्करोदकेन समर्पयामि प्रकाव्यमुशनेः ब्रुवाण देवो देवानां जनिमाय भक्ति महिव्रतशुचिवन्ध
विनायकाय नमः ओम विघ्नराजाय नमः गौरीपुत्राय नमः गणेश्वराय नमः ओम स्कंदाग्रजाय नमः अव्ययाय नमः ओम भूताय नमः ओम दक्षाध्यक्षाय नमः द्विजप्रियाय नमः अग्निगर्वच्चते नमः इंद्रश्रीप्रदाय नमः वाणीबलप्रदाय नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः सर्वतनयाय नमः सर्वरिप्रियाय नमः सर्वात्मकाय नमः सृष्टिकर्ताय नमः देवानिकाक्षदाय नमः शिवाय नमः शुद्धाय नमः बुद्धिप्रियाय नमः शान्ताय नमः ब्रह्मचारिणे नमः गजाननाय नमः द्वैतमात्राय नमः निस्तुत्याय नमः भक्तविघ्नविनाशकाय नमः एकदन्ताय नमः चतुर्बाहवे नमः शक्तिसंविधाय नमः चतुराय नमः लंबोदराय नमः शूर्पकर्णाय नमः हेरम्बानं ब्रह्मविद्युतमानं कालानं ग्रापतेनं कामिनीनं सोमसूर्याग्निलोचनः पुष्पार्चनं चन्द्रमाभावां पुष्पवान् प्रजावाहं पशुमान् बोधेम्य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् बोधे वेदोक्तमन्त्रः पुष्पाणि समर्पयामि श्रीमन्मः पार्वती देवी नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाणि समर्पयामि ओम शिवाय नमः ओम महेश्वराय नमः ओम शंभवे नमः ओम पिनाकिने नमः ओम शिशेखराय नमः ओम वामदेवाय नमः ओम विरूपाक्षाय नमः कवर्धने नमः निरलोकाय नमः शंकराय नमः शूलपाणे नमः खड्गांगने नमः ओम विष्णुवल्लभाय नमः शिवेष्टाय नमः विकानंदाय नमः श्रीकंठाय नमः भक्तवत्सलाय नमः भवाय नमः सर्वानंद लोकेशाय नमः श्रीकंठाय नमः शिवप्रियाय नमः ग्राम कवर्धने नमः कामाय नमः अंधकार सरस्वतराय नमः गंगाधराय नमः लाडाक्षाय नमः कालकालाय नमः कृपानिधे नमः भीमाय नमः परशुहस्ताय नमः मृगपाणे नमः जटाधराय नमः कैलासवासिने नमः कवचिने नमः कठोराय नमः त्रिपुरान्तकाय नमः वृषंकाय नमः वृषभारूढाय नमः भस्मोद्धूलितविग्रहाय नमः सामप्रियाय नमः सुरमयाय नमः त्रयीमूर्तये नमः जनेश्वराय नमः सर्वज्ञानं परमात्मने नमः अभिषेक नमः मृडाय नमः शुभते नमः देवाय नमः महादेवाय नमः अभिराय नमः पराय नमः शुद्धंतने नमः वेदाय नमः दक्षात्परहाय नमः भगिनेन्द्रोदय